नमस्कार मुं कविता कविता सोडिया फूड को आपण मानांको स्वागता जोना हुची मुँ आजी बने इभी मिठा परठा जदी आपण मानांको मुँ रेसिपी भलो लागीवा तहाले लाइक सेरे और सब्सक्राइब करिवे चालां तु देखिवा मिठा परठा पाई पुछीर्णी स्वाद अन्यु सारे लूणा निछी आव गोट्य कवश पाणी चाललांतु स्टााट करीवा आज़ीरो रेसिपी त्रथमे आमे अटा पकेह बां अट्टारे स्वाद्धा अनुसारे लूना पकिई बाई एबे आमें एथरे अल्फा अल्पा पाणी देई एहाको चकटी बाई एहारे गोटे डोफ बने बाई देखंदु मुए ठी अट्टारो डोफ बने दीछी एबे डोफ उपरे आमें एल्पा तेलो लगी देबा जाहा फळारे परटा आमारो स्मूथ हुआबा एबे आमारो डोफ को अध्धा घंटा ही जेई छी एबे बाई बाई आल्पा चकटी नेबा ओ एबे आल्पा अल्पा नेई हात्तरे गोल करीबा देखांदो मुए ठी डोफ रो छोटो गोल्टी है करी नेई छी एबे एथिरे अट्टा लगीबा ओ एहारो रोटी त्यारी करीबा देखांदो मुए ठी रोट्टी कुँ पुरा पतला करीकी वेली देई छी एबे रोट्टी उपरे अल्पा तेल्ल लगीबा एबे एहारी उपरे किछी चिन्नी पकेईबा चिन्नी र परिमाण आपण काम की अल्धिक करी परीबे एबे आहाको मजीरु फोल्ड करी देबा पूणी आउपरे किछी तेल्ल लग गई की चिन्नी पकेईबा एबे एहाको बेली की ट्राइएंगल सेफ र आमे परठा बनेईबा परठाको एमीती सेफ देबा फळारे जो चिन्नी आमे मजीरे देई छन्थी ताहा बाहर रको आ बाहरी बनी देखंदु मुएठी परठा बनेई दीछी एही भडी अन्या सबुको बनेईबा यहाको आपण माने घरे बनेई की ब्रेकफास्ट रे खाई पारी बे एबाम छुआ माना को टीफीन रे मध्य देई पारी बे यहां बहुतु हेल्दी फूड होई थाए देखंदु मुएठी सबु परठा को बनेई दीछी परठा को गोल्डेन पाई पाहिं देखंदु मुएठी गोटे टावा नेई छी टावार दुईश्पून तेल्ला पकेई बा तेल्ला को अलपा गरम ही बापाई छाड़ी देबा एबे आमें बर्नेई की रखी दीबा परठा को टावार रे शेक्की बापाई पकेई बा ए एबे आहाको गोटे मीनाट पाई छाड़ी देबा परोठा को आरसाई टुकु लेउटाई बा एबे आमें परोठा को गोल्डेन ब्राउन कलरो हेला पज्जंद एमीती सेखी बा परोठा को सेखीला बड़े बारम बारे एपड़ सेपड़े लेउटेल थीबे जाहा आमार परोठा सबु आड़े समान भावे सेखी हवा देखान तो परोठा आठी भल भावे सेखी है कि गोल्डेन ब्राउन कलर ही जीची एहाको आमें एबे गोटे प्लेट को बाहर करीने बार एही भड़ी भावे अन्या सबु परोठा को बनी बार देखान तो मेठी सबु परोठा को बनी दीछी रस्तो देहिए येला आमरो मिठा परोठा एहाको आपण माने घरे ट्राय करांतु और केमिती लागीला कमेंड माध्य अमरे निश्चय जणांतु